धूमधाम से हो खतरा है पूजाई तले बीच में देरी से ऐसने आई तले बीच में देरी से ऐसने आई धूमधाम से हो खतरा है पूजाई तले बीच में देरी से ऐसने आई सभे भइल परेशान केहू दिहला ध्यान सभे भइल परेशान केहू दिहला ध्यान उत्तम मुहावा लगवले बारी पूजा कइल माटी में मिलवले बारी बिलाई मसी ठेकुआ जुटियावले बारी पूजा कइल माटी में मिलवले बारी बिलाई मसी ठेकुआ जुटियावले बारी बिलाई मसी ठेकुआ जुटियावले बारी छठी माई अब दया रौरा करी अंगना में कोसी बोली कैसे भरी जूठे ठेकुआ चढ़ाई हम कैसे हे छठी माई राउर पाँव हम परे छठी माई अब दया रौरा करी अंगना में कोसी बोली कैसे भरी जूठे ठेकुआ चढ़ाई हम कैसे ए छठी माई राउर पाँव हम परी ना बिलाई मौसी बुझलिया के घरावा में घुसली ना बिलाई मौसी बुझलिया के घरावा में घुसली हमर दिलावा दुखवले बारी पूजा कइल माटी में मिलवले बारी बिलाई मौसी ठेकुआ जुटियावले बारी पूजा कइल माटी में मिलवले बारी बिलाई मौसी ठेकुआ जुटियावले बारी बिलाई मौसी ठेकुआ जुटियावले बारी जुटियावले बारी दौरा में रखल रहे उ त छान के देख के कहने यादव पर धान के रहे पारा का बजावे में उ बीजी तनी को नहीं उ दिहलस ध्यान के दौरा में रखल रहे उ त छान के देख के कहने अमित पर धान के रहे पारा का बजावे में उ बीजी तनी को नहीं उ दिहलस ध्यान के कैसे घटिया पजाई कौची माई के चढ़ाई कैसे घटिया पजाई कौची माई के चढ़ाई हमर दुखावा बढ़वले बारी पूजा कइल माटी में मिलवले बारी बिलाई मसी ठेकुआ जुटियावले बारी पूजा कइल माटी में मिलवले बारी बिलाई मसी ठेकुआ जुटियावले बारी आकाश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारा बाजार।